चरनिया में सब के हुआवेला आके अपन शीशे झुकावेला। माई के चरनिया में सब के हुआवेला आके अपन शीशे झुकावेला। जय माता सबे बोलेला कि 9 दिन नवमी शोभेला मैया के रूपवा मोहेला। चला की राह जो हेला माई के रूपवा मोहेला कि 9 दिन नवमी शोभेला मैया के रूपवा मोहेला। के राखलिया चरा के छैया लग दे कही में मूर्ति से बोल दी है मैया। बेटावा के राखलिया चरा के छैया लग दे कही में मूर्ति से बोल दी है मैया। झूला झूले माई निमिया के डारे झोलेला कि 9 दिन नवमी शोभेला मैया के रूपवा मोहेला। दर्शन लाया की राह जो मैया के रूपवा मोहेला। ध्रुव धवन राइटर संजय सागर संदीप बाबे माई के भगती में पागल। ध्रुव धवन राइटर संजय सागर संदीप बाबे माई के भगती में पागल। गाना डीजे बजाई विकास डोलेला कि 9 दिन नवमी शोभेला मैया के रूपवा मोहेला। दर्शन लाया की राह जो हेला मैया के रूपवा मोहेला। BNC रिकॉर्डिंग स्टूडियो जलालपुर भेल्दी।